सभे मगहिया भाई बहिन के भुलेठन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि गृह मंत्री अमित शाह के जेपी आंदोलन के बारे में का पता। भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा आज से शुरू करतन गुजरात गौरव यात्रा। हिजाब बैन मामला पर सुप्रीम कोर्ट आज सुना सका है फैसला। जम्मू में अब साल भर रहे वालन के वोट के अधिकार न दिल जाए। इलाज लेल सिंगापुर गेलन लालू यादव। रेल कर्मी के भेटायत 78 दिन के बोनस। बिहार के विश्वविद्यालय न दे रहलन है 2500 करोड़ के हिसाब किताब। भागलपुर के पूर्व डीएम वीरेंद्र यादव के खिलाफ कुर्की वारंट के साथे इश्तेहार के हो रहा है तैयारी। अमेरिकी राष्ट्रपति जॉन बाइडेन कहलका है कि जे रूस परमाणु हमला कैलक त तुरते कैल जाए कार्रवाई। यूक्रेन कैलक है दावा कि ऊ अपन 5 इलाका फिन से हथिया लेलक है। हिजाब के खिलाफ ईरान में प्रदर्शन जारी है। ईरान में इंटरनेट सेवा बंद कर देवल गेल है। महंगाई के चलते यूरोप में नाटो छोड़े के नारा हो रहा है बुलंद। पाकिस्तान में एगो चलित बस धू धू करके जल गए, जगह में 21 आदमी के है मौत के खबर। गया मिर्जा गालिब कॉलेज के नया भवन के उद्घाटन 15 तारीख के कैल जायत। पियांक लखीबाग के बबलू यादव के घर पर उत्पाद विभाग चिपकौलक पोस्टर। डेंगू मरीज लेल गया मगध मेडिकल कॉलेज में 50 गो बेड सुरक्षित रखल गए। हावड़ा नई दिल्ली राजधानी एक्सप्रेस से पहाड़पुर भी एगो बाइक टकरा गए। और अब कुछ खेल के समाचार। महिला एशिया कप में 8वां बेर फाइनल में जगह बनावे ले आज भारतीय महिला टीम उतरल। राष्ट्रीय खेल के पदक तालिका में सेना सबला ऊपरे है, त दूसर नंबर पर महाराष्ट्र और तीसर नंबर पर हरियाणा है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि आज बिहार में कहूं कहूं हो सका है बारिश। चली चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।